गाइस, गुड मॉर्निंग। सुबह की टाइम है 6 बजे और 20 मिनट हुआ है। तो आज क्या हमें भी उठी हाँ, टाबरां री भी है छुट्टी, मन्ने भी जाणो है गाँव आज, तो कोई काम है देखां और जाई पाछो, आई जियो तो शाम तक पाछो आणो और नहीं आई जियो तो सुबह आणो है पाछो मन्ने। के टाबरां ने ले जाऊँ को टाबरां काले स्कूल जाणो है, आज की छुट्टी है। तो झाड़ू हाड़ू काढां, हन्ना बीजू करां तैयार होणो, मन्ने 10 बजे बस है तो जाणो है। तो आप भी व्लॉग में बने रहा और गाँव कीकर जाऊँ और कीकर नहीं जाऊँ, की काम जाऊँ। म्हारे हाहरे जाऊँ, पीर नहीं, हाहरे जाऊँ। तो टाबर तो आज हूता छत माथे, अजय क्या आज भी टाबर कभी मैं कदी हूता कोनी छत माथे, तो छत माथे हुआ, रात हूता छत माथे, मैं हूता कोनी। तो उई कारण मन्ने भी ऊँग कोई क्या है, बाजार में तो मच्छर इता होवे, इता मच्छर होवे कोई हाथ मोंडो तो पूरो ही खादो रो। क्या मच्छर इता ही है। माथे तो ओढ़ीजे कोनी, क्या ही है कोनी, माथे ओढ़ीजे कोनी, माथे ओढ़ां तो तपे, नी ओढ़ां तो मच्छर खावे, तो रात की रात तो पूरी रात ओजागो काढणो पड़ी। मन्ने नैनियोड़े ने कोड हतो के ऊपर हुआ छत माथे, तो हमें थोड़ी बेला टाबरिया भी हूता के ठाडो बायरो आवे, हूता जिते हूँ करां झाड़ू पोछा, झाड़ू पोछा करने के बाद में हूँ हन्ना ने कपड़ा करां तो लारी में टाबरिया गुड में भाणेजी थे। तो छे को मन्ने क्या तैयार होणो है, 7:30 तो हमें हेणा हो है, तो 10 बजे बस है और पसे बस है कोनी, तो मन्ने बेगो भी जाणो है। तो की काम जाऊँ तो आप व्लॉग में बने रहे, तो आपने भी ध्यान पड़े। तो टाइम हुई है 9 बजे और 10 बजे बस है। तो मैं तो हन्ना ने कपड़ा करे और तैयार हुआ, म्हारे भेळो हाले मोज भाणीज। तो जाणो तो मन्ने एक बस है, बस ठेठ म्हारे गाँव छोड़े। तो लारला टाबर ये थे, मैं भाणेजी गुडी है। तो मैं हन्ना ने कपड़ा भी किया, झाड़ू पोछा भी किया। तो सब्जी तो बनाई भी, दूध बीजू गरम कियो रो, तो लारे बनाणे रोटे, तो मोजे तो आज भी एकाणो है। तो रोटे में भाणेजी कह्यो, मैं पछे खा हाँ, मैं पछे बना हाँ। एना बनाए तो ठाडे हुए, मैं खाऊँ कोनी, टाबर के पछे खाऊँ। तो ठीक है, आगे और वीडियो बने रहा, तो होले होले बाहर निकलां और बस माथे जाऊँ जिते कई ठा पहला ही जावे, पछे जावे तो की ध्यान पड़े, तो मैं भी रवाना हूँ। टाइम हुई 3 बजे और हतरे मेल तो हूँ आई थी 2 बजे घरे और इतनी बेला खाधो फूंकारो मैं के बस में आऊँ तो मोजे माथो जड़े जिके में माथे भी खाणो हतो। तो हमें मन्ने जाणो है, मन्ने भी हेलो आयो के इतनी टाइम हुए, ये आया कोनी। तो म्हारा हाहू जी हूँ आने बाद में गई, म्हारा ननद बाई सा तो आने बाद में हूँ ये थाई फंस गया। तो मन्ने कह्यो तो टोगड़ी है छोटो मैं बांधी है। तो खासी बेला तो उगी ना खपी और मन्ने देखे बिया जे मन्ने जलायो कोनी, बंधायो कोनी। तो हमें देखो उगी ना भी बंधाऊँ, हेलो करां के ना टोगड़ी जलाओ और बांधने बाद में पिछाऊँ हेलो करे हुई जगह। तो आज दूसरो दिन, टाइम हुई है 1 बजे। हाँ, कई ठा? बाहर टोंके दिया गया, बाहर टोंके माथे गया और पूछो। 1 बजे दूसरो दिन है, तो वो हम की काम आई थी वो आपने बताऊँ कि मैं वो भी वीडियो बनायो कोनी। तो म्हारे जेठानी सा रे गवर हिरवाड़ी है, तो वो थाई थी, वो भी रोटे होटे जीमी, रात रहा था मोड़ा और हुई रहा था। सुबह थोड़ो घणो काम कियो और मकान पूरो तो किराए दीनोड़ो, तो हैंग धोई करे और कियो साफ। हमें म्हारे हन्ना कपड़ा, तो हमें म्हारे ननद बाई सब करे हन्ना और पछे खाणी है रोटी। अजे रोटी खाधी कोनी, कालू को भी ये खाणो तो खोलियो तो 6 बजे हमें रोटी खाणी। करो। भाई मारे भाभी बारलो काम करे, भाभी सा झाड़ू भी काढे पड़्या, मारे करो बुलाणो। आगे हमें लुगाई है, बुलाणा करे मशीनों में, मारे करो हाथ में, हाथ आलो बुलाणो ठीक रे, धोने आलो। तो खाटो खाण बढ़िया रे, और लाइट आलो खाटो हखरो हुए। सही है। हाँ, आगे जी ना, अगले जेठ में आगे चक्कियां रा आटा न बीजा घाटियां रा न मनक बाड़ा पीता खाता, घाटियां रा आटा में कोई खराबी होती कोई। तला रा पानी। अरे ये पीता करता तो मनक रे कदी होती खराबी। हमें हर चीज लाइट मिर्ची, हर चीज लाइट वाली जो में खराबी करे, रोटी है तो गैस माथे, आटो है तो वो चक्की लाइट वाली, हाँ, खाटो है तो ये लाइट वाली मशीन में जुगी से। तो ये हमें मनक रे जदी है, कोई रे पेट दुखे, के रे माथा दुखे, के रे ऊंधे बीमारी है, ये लाइट रा कारण। हर एक चीज लाइट में ही होए हमें। हर एक चीज लाइट में ही होए। अन आगे अगला री चूल्हे माथे रोटी पकोता, सोना लकड़ी ए होती। अन घाटी रो आटो होतो। अन चक्की चलती तो वो तेल में चलती। जदे अन हमें तो फोनो न बीजो बाहर, फोनो में फोन ही घणा खराब ही जे, फोनो में की करे। ठीक है, बातचीत करो आप रे आराम रे। फोनो में कई फायदो। तो मशीन वाली चीज भाई पके, मशीन वाली चीज भाई खराब है। हर चीज हाथ वाली चूल्हे माथे रोटी घड़ो, डोंगी माथे रोटी घड़ो, डोंगी में रोटी भाई ठीक है। अरे, मोर भाई साहब आया, भाभी साहब, ऐसा करो बुलाणो, ऐसा ये पिए, आज मैं देख। ए मां नणंद बाई सा, ई के मोटूड़ा, ई के काकी होरे रा, ई के मां भोणीजी। तो बी आया था मने जोण हारू। तो आज को वीडियो आपने केड़ो लागो तो आप कमेंट में जरूर बतायो। और मैं थोड़े फोटो खींचा को इंस्टाग्राम।